तो कल गप तो बहुत भे गेलिए जैसे कि गप करे द्वारा लिए गप तो सब दिन फोन में करबे करे छी ये तो कनी रोमांच करती हमर अपन हमर काटना बोले अरे बाप कते सुंदर लागे है हमर बाप रे बाप कते निमन लागे छे कनी एना हम जब कनी एना रोमांच करे छी हां ओकर बाद तो फिर सब दिन तो बियाह के बाद तो फिर हेबे करते तो बियाह तो जखनी हेते कनी अखनी रोमांच कर ले कते मजा दे देख कते हिले बच्चा हमर कोचर करे है एते हिले तो बाबू हमर कतो से सुन जेते निमन लागे तोरा हां हम लोग मत निमन पेपरिया माछ लग गेल पैसो नहीं देलक घुर के चल एलिए मचान किया खिले बुझाए मछली नहीं तो हाफा में से कूद के मचान पर चल आला अरे बाप रे बारे के छे रे आगे बाप रे के है छरा गे ओ काका देख केकर बेटा छे तू हां ओ राम खेलना के बेटा छी हमर नाम बुलबकलाल कहिया की करोगे कहां कोतला लोहनी हिया नहीं एकरा हम कनी गीत गावेला सिखावेला आइल छलियो गीत गाना गावे द्वारा डांस करे द्वारा डांस सिखावे छलियो तू डांस हमरा ई मचान पर आके सिखावे छले ना वाला डांस है त खड़ा होके करे छे त एकरा के सुते वाला डांस सिखा दे छे हम त कहली कोन मछली कूद गेल मचान बोले हम व्यापारी के गेल छली पैसा लागे डांस त सिखा देली त तू सीख गेली ना त हम अब जाय छी हां कहां जाय छे रुक के है गे डांस सिखावे आल छलै हां मास्टर जी डांस सिखावे वाला आ दीदी नहीं आलोन खाना लका कहां एले नखन तक खाना लगे तो तू एकरा साथे की करे छले मचान पर कहि रहले से सुने नै छे डांस सिखावे छलिए काका डांस डांस तोरा मचान पर सिखबे अबे आओ हां त की करिया अब वो सूते वाला डांस है तो सूत के ना दिखावे ये तो सूते थे तो मिट्टी ना लग जाती है देहात में तो इधर के लिए मचान से नीमन बिस्तर करल चलिए एक कनी डांस अरे तो दोनों साइड का सहित के ना डांस सूते वाला डांस तो सहित के